हाँ, हाँ, मस्त लागत हे, अउ नरियावा, अउ नरियावा। छोड़ साले बारूद, हमन ला, हमन लासा फोरे जाबो। दू-तीन दिन हो गे साला माचिस के डब्बा में बंद करके राखे हस। तोर चक्कर में ती लासा फोरे नी पात हंव, पेट में पोकर्री हो जाही। हाँ? छोड़ हमन ला, हमन बमरी पेड़ में जाके लासा फोड़बो। तुमन के मुंह ला बंद रखा अउ चुपचाप नरियावा एती। नी तो माचिस के डब्बा ला हला हला के तुमन ला जान सहित मार दहां। एक घा बस अउ नरियाबो, तेकर ले छोड़ देबे, हाँ। हाँ, हाँ, ठीक हे, छोड़ दिहा, लेकिन छोड़े के बाद हमर गांव पारा मोहल्ला में दिखाई मत दिहा। साला हो खिक्का कथे चें कहिके नरियात रहिथा। कान ह कंछट्टा जाथे तुमन के चक्कर म। हाँ हो ना, ठीक हे, एकर बाद हमन जंगलेच कोती रबो, तुमन के गांव कोती नी आन। ठीक हे, त ले चल नरिया। काय बे बारूद, काला धर के राखे हस रे? अउ काला नरियाय बर कहत हस? मैं ह ना करिया कक्का, हमन के घर के पीछू म बमरी पेड़ नी हे, ओई म दू ठा झिंगरा ह आके अत्ती जोर से नरियात रहिस हे। अब्बड़ टेम ले नची के कहत रहिस हे, त मोर दिमाग ह खराब हो गे। त मैं ह ओ मन के दिमाग खराब करे बर ओ मन ला धर ले हंव अउ माचिस के डब्बा म भर के राखे हंव। अउ माचिस के डब्बा ला मस्त हलात हंव, ते मन ह जोर जोर से नरियात हे। हे, उसने म तो मजा आ जात होही बे बारूद, झिंगरा मन नरियात होही ता। हाँ हो कक्का, मजा आ जात हे। हे, ले न त अउ हला ना बे माचिस के डब्बा ला रे। अउ नरियाही ना त मजा आ जाही। नहीं, नहीं, बारूद मत हला। नरियात हन हमन, नरियात हन। हाँ, हाँ, चला नरियावा ता। नी तो तुमन ला साग में फोरन डाल के खा देबो। हाँ? छी। या तो मजा आ जात बे बारूद। दे भाई, ये झिंगरा मन ला मोला, हमर घर के ना होम थिएटर ह खराब हो गे हे। गाना चलत नहीं हे त ठीक लागत हे सुन्ना सुन्ना। तई ला लेके हला हला के सुनिहा। हाँ? अबे काका, मोर दिमाग म ना एक ठा मस्त आइडिया आए हे। काय आइडिया आए हे बे बारूद? हमन ना तोर दुनो असने झिंगरा मन ला पकड़ पकड़ के माचिस के डब्बा म भरबो। अउ ना नान नान लइका मन करा ओला एक एक दू दू रुपया म बेचबो। एकर से ना हमन के 2-4 रुपया के कमाई घलो हो जाही अउ संग म टाइम पास भी हो जाही। हाँ, हाँ बे बारूद, तैं सही कहत हस। उसने करबो ना त ठीक रही। काय करबो का तबे साले काका अउ बारूद? अबे अच्छू बच्चू, बारूद ह ना झिंगरा मन ला माचिस म भर के रखे हे। अउ ओला हलाबे ना माचिस डब्बा ला, त मस्त नरियाथे। का कहे, झिंगरा ला माचिस के डब्बा म भर के राखे हे? हाँ, ओला माचिस के डब्बा म भर के राखे हन। अउ माचिस डब्बा ला हलाथन ना, त ओ मस्त चें कके नरियाथे। हाँ, साला हो। जिन साले गधा झिंगरा ला, वो ह नरियात नहीं हे, रोवत होही डब्बा म भर के राखे हे ता। काबर झिलबो, हमन पकड़े हन तेला। चुप साला बारूद। तहूं ला तो महूं भरा डब्बा मा, कइसे लागही तेला बताबे। साला हो, आदमी अउ जानवर मा फरक हे बे। जानवर ला कसनो रख, चल जाथे। लेकिन आदमी ह, आदमी ह नी चले। साला हो, सीधा से ढीलत हा कि नहीं तेला बतावा, नहीं तो मैं लूट के ढील दिहा। नहीं ढीलन बे बच्चू, एला बेच के हमन पैसा कमाबो कहत हन ता। उठ साला करिया, मैं ढीला एला। जा रे झिंगरा, जीबे खाबे। दादा! गा रे बारूद, गा रे, गा रे, गा रे, हमन के करोड़ों के नुकसान हो गे। ठीक करे रे अच्छू, ठीक करे। अब एक एक रुपया मा हमन ह लइका मन ला झिंगरा बेचबो कहत हन, ते कइसे करबो काका? ए साला अच्छू बच्चू मन हमन के बिजनेस मा करोड़ों के नुकसान कर दिस। वाह ला अच्छू बच्चू और करिया काका मियाँ, तुम लोग यहाँ पे क्या कर रही है? अगा हबीबी, एकर मैं अउ बारूद मस्त बिजनेस के प्लान बनात रहेन, लेकिन ये साला दुनो अच्छू बच्चू मन आके हमन के काम ला पूरा बिगाड़ दिस। ओ करिया काका मियाँ, उदास मत होती, अगर एक बिजनेस जाएगी तो हबीबी दूसरा बिजनेस का प्लान लेके आएगी। का बिजनेस के प्लान लेके आए गा हबीबी तैं हा? अरे बच्चू मियाँ, तुमको पता नहीं होती क्या कि गर्मी के दिनों में झिंगरा पेड़ों पे लासा फोड़ती है? हाँ, हाँ गा हबीबी, तैं कहत हस तेला मैं जानत हँव, झिंगरा मन ह ना पेड़ में लासा फोड़थे। हाँ तो ना, उसी को निकाल के हम लोग मार्केट में बेचेगी। हाँ? अउ कछु हे, ओला कोन बिसाही गा? अरे अच्छू भैया, तुमको पता नहीं होती क्या रे बाबा, उस लासे का मार्केट में प्राइस पूरा 2500 रुपया किलो होती। ए, का कहे गा हबीबी, लासा के 2500 रुपया किलो? हाँ बच्चू मियाँ, हाँ, दुबई में तो आजकल उसी का बिजनेस ज्यादा चलती है। अरे उसना कहाथस तब तो हमरो गाँव के नर्सरी कोती अब्बड़ अकन लासा फूटे रहिथे गा बमरी पेड़ मा, जेला बेंदरा भलवा मन ह निकाल निकाल के खात रथे। अरे हाँ रे बच्चू मियाँ, मैं उसी लासे के बारे में बात कर रही है। वही ला ना एकदम गोंद के माफिक काम करथे, एकदम फेविक्विक जैसे। त ये गोंद अउ फेविक्विक मन वही लासा के बनथे का गा हबीबी? अरे हाँ रे बारूद मियाँ। हैं, उसने त चला ना गा हबीबी, हमू मन जाबो जंगल लासा निकाले। वाह अल्लाह, तो चलो ना रे बाबा, इसीलिए तो मैं तुम लोगों को बुलाने आई है। अपने अपने लिए लासा निकालने का जुगाड़ रख लो और चलो जंगल में। हाँ हाँ, चला चलबो जल्दी जंगल मा, अउ अब्बड़ अकन लासा ला निकाल के बेचना हे। अतका दिखत हे तत्ता बम्बई पेड़ हा हमन के। एमा के जतका लासा ला हमन निकालबो, तुमन ला नी देन। तुमन जावा अउ अंते अंगत के पेड़ ला देखिया, कैसे रे गोल्डी बारूद? हाँ हाँ काका, तैं सही कहत हस। त साले करिया सब कोई तो साहजी हन रे। सब कोई के लासा ला मिला के बेचबो का ज्यादा रेट मा? आहा आहा, हमन नी हन तुमन के संग मा साहजी, हमन अकेला अलग निकालबो। वाह अल्लाह मियाँ, ऐसा क्यों कर रही है रे तुम लोग? ओ मियाँ, तुम लोग तो हमको बीच में गर्लफ्रेंड के जैसे धोखा दे रही है। हाँ हाँ, हमन कोनो ला धोखा ओखा नहीं देथन। धोखा तो बीच मा देथे तेला कथे। हमन तो निकाले के पहली कह दे हन। हाँ, हमन तीन झन रबो अउ तुहू मन तीन झन रहा। हाँ हाँ, लेवा चला, ठीक हे। अउ बाद मा लासा नी पाहा ना, अउ साहजी रहिबो कहिहा त बीच मा नी रखन। अरे वो चीज तो हमन ला तुमन से कहना रहिसे कि बाद मा लासा नी पाहा त हमन के तीर मा लगिहा मत। अपन अपन आए हा त अपन अपन दम मा निकाला लासा। कैसे आ करिया काका? हाँ तबे साले बारूद बन गे हमन के पार मा नी असता तैं हा। बहुत एक बेर दिक्कत हो जाथे तोर संग मा। साले एक एक रुपया तक बर उठास, एक एक रुपया के भी बहुत हिस्सा मांगथस तैं हा। देख के रबे करिया काका, ये साले बारूद हा ना एक एक रुपया ला कूटी कूटी करके बंटवा देथे। हाँ, का कहे उसने करथे हा? नहीं का बे काका, ठगाथे मन हा। वाह अल्लाह मियाँ, काहे कचार करिया कर रही हो रे बाबा? ओ मियाँ, चलो ना भाई, ये सब के सब एक के संग रहेंगे। क्यों अलग अलग ग्रुप बना रही है? ऐसे में साहजी करने में दिक्कत हो जाएगा तुम लोग को, और जंगल में घूम जाओगे तो तुम लोगों को बड़ा समस्या हो जाएगी। मियाँ, तुम लोगों को तो पता होती कि इधर बेंदरा और भालू सरेआम घूमती रहती है, किसी को हबक के ले जाएगा तो मरना हो जाएगी। का कहे, एती बा बेंदरा भालू सरेआम किंदरथे? बाबा भाई गे, सबे के सब एक के संग रबो। उसने मा फायदा घलो हे, कोनो पाएन ता, कोनो नहीं पाएन ता, बरोबरी हिस्सा मिलही। हाँ त चला चलबो, इकरा ले लासा निकालबो, अब टाइम पास मत कर, बहुत टाइम हो गे। अउ संगी हो, एकर पार्ट 2 अगला वीडियो मा ही। यार वीडियो अच्छा लगथे शेयर कर दे करा भाई, अउ लाइक कमेंट भी कर दे करा।